सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मार्च से मई के बीच हो सका है बिहार में पंचायत के चुनाव। 9 चरण में ई चुनाव हो सका है और उम्मीद है कि पहिल बेर पंचायत चुनाव ईवीएम मशीन से करावल जाए। कृषि कानून के खिलाफ 11 गो विपक्षी दल कल भारत बंद के ऐलान कल का है। महापरिनिर्वाण दिवस के अवसर पर याद करल गेलन डॉक्टर भीमराव अंबेडकर। देश भर में कोरोना मरीज के संख्या 96,73,658 तक पहुंच गया। अबले 1,40,544 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 91,35,003 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,39,126 तक पहुंच गया। अबले 1,295 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहां 2,32,488 आदमी कोरोना के मात भी दिल का है। सीरम फाइजर कोरोना के टीका ले मंजूरी मांगलक है। अब केंद्र के नया गाइडलाइन के अनुसार शादी समारोह में 200 लोग शामिल हो सका है। 400 बच्छर बाद 21 दिसंबर के होए सबला लम्हर रात। साथे साथे गुरु और शनि ऐतन एक दूसरा के सबला नजीक। पेट्रोल डीजल के दाम 2 बच्छर में सबला ऊंच स्तर पर पहुंच गया। महाराष्ट्र के नासिक में आग लगे से 5 गो बिहारी मजदूर के मौत हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,71,15,691 तक पहुंच गया। अबले 15,38,260 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 4,64,32,608 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अमेरिका में बढ़ रहा है तेजी से संक्रमण। पाकिस्तान के 11 विपक्षी दल के संगठन पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट के सांसद और विधायक दे सका सामूहिक इस्तीफा। अफगानिस्तान और तालिबान के बीच गतिरोध खत्म हो गए और दोहा शांति वार्ता अब शुरू हुए। चीनी वैज्ञानिक बनौलन प्रकाश आधारित पहिल क्वांटम कंप्यूटर। जॉर्जिया में अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के रैली हुए। रैली में झूठ और शिकायत से भरल ट्रंप दिलन भाषण। गया रेलवे जंक्शन पर खोलल गेल डॉर्मेट्री। ऑनलाइन होए ई डॉर्मेट्री के बुकिंग। लोग रोक के बावजूद गया श्मशान घाट में फाल्गु नदी में कर रहलन है दाह संस्कार। भैरव अष्टमी पर गया के गोदावरी स्थित भैरव मंदिर में भव्य कार्यक्रम के आयोजन आज। और अब कुछ खेल के समाचार। परैया के बैगोमन स्थित खेल मैदान में क्रिकेट टूर्नामेंट के उद्घाटन कैलन गुरुआ के नव निर्वाचित विधायक विनय कुमार यादव। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच दूसर का T20 match में भारत ऑस्ट्रेलिया के हरा के सीरीज पर अपन कब्जा जमा लेलक। पहला टेस्ट में न्यूजीलैंड वेस्ट इंडीज के 1 पारी और 134 रन से हरा देलक। कोरोना के चलते अफ्रीका इंग्लैंड वनडे फिर से टाल देवल गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम पलटनिया फिर से ले रहा है। बर्फीली हवा चले से कनकनी बढ़ गया, कनकनी और बढ़ा, काहे कि पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है। चलते चलते अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बहरे से अला पर नीमन से हाथ साबुन से धोते और एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।